मौसा घर कौड़ी आ इयाड़ तो घंटी काल इयाड़ घंटी काल पा कौटी देखल कौटी देखल टूल गेट घंटी काल जीव आ राति 4टा हेलाणी इयाड़ कौच ना घर छाड़देवी कौच बस छाड़देवी नले कौटी घंटी काल जीव आउ ना बस न छाड़देवी आ देखिकी एपटे हाथी चला पथ तो हाथी जी आसा करपटे कौन कह छाड़देवी नले देखो टाइम केते रही